रथे, तेमन ल नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुर टेटकू, ते कोनो मोट डांड़, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला के काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टड़नांग टिड़िनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला के काठा बनाए। टड़नांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। फूट जाही त अउ नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले, एकर चिकारा, चें कों रे कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे," किहिस वा। चलो।